महाकवि गणेशपुरी जी बड़ा विद्वान कवि होया, वांरी अनेक रचनावां है, कृतियां है, लेकिन भगवान रे माथे व्यंग्य करणो, गणेशपुरी जी जितनी कविता करी, वे आपरे पिताजी पद्म रे नाम ऊं करी। इणी एक अंतरकथा है, मैं कोई दूजे वीडियो में हुणाऊं कि वे कविता करता तो पिताजी रे नाम ऊं क्यों करता, इणी एक अंतरकथा है। तो सूर्य भगवान रे माथे एक कवित है व्यंग्यात्मक कि घोटक पुरानो एक चक्र ही पुरानो, रथ चक्रिन की रज्जु वलग देख दुख पाऊं मैं। पायन विहीन सूत नरक अधिकारी पूत, अर दारिद्र अभूत देख घूमी घबराऊं मैं। रीझ को चहो तो सिर बीज परो पद्म कवि, अर खीज के करे अंधेरो कौन डिग जाऊं मैं। आन सुर साय कर ताही छिन बंधो तुर, ना तो बक वृत्ति धर महर मनाऊं मैं। सूर्य भगवान रा देखो आप गिणाया कि घोटक पुरानो एक चक्र ही पुरानो रथ। थारे घोड़ो और रथ, रथ रो पहियो एक ही है। घोटक पुरानो एक रथ, रथ रो पहियो एक ही है। और जकी रासां वे है, वे ही हापों री, थने रालडियों ही मिली कोनी। चक्रिन की रज्जु वलग देख दुख पाऊं मैं। पायन विहीन सूत, तेरा जो सारथी है, उणरा पग ही कोनी, ओ थने पोंगड़ो मिलियो, हाजो आदमी थने मिलियो ही कोनी। और नरक अधिकारी पूत, यमराज सूरज रो बेटो है, तो कह्यो कि थारो बेटो अफसर तो बणियो, पण उ ई जान नरक रो बणियो। दारिद्र अभूत देख घूमी घबराऊं मैं, रीझ को चहो तो सिर बीज परो पद्म कवि। तू घणो हारो राजी हो जा, तो थारे कने देवण ने कईं है, तू बीजली पटक सके माथे। अर खीज के करे अंधेरो कौन डिग जाऊं मैं, रियो बळ जा तो अंधारो कर दे तो अंके कठे जाईजे कोनी। इण वास्ते आन सुर साय कर ताही छिन बंधो तुर, ना तो बक वृत्ति धर महर मनाऊं मैं। दूजा देवता आन म्हारी साय करे, मने विश्वास हो जा तो मैं थने सिमरण करूं, बाकी तो बुगले आली भक्ति हूं कर सकूं।